जे जे बिगड़ल सर्व सभी के सुधरब रे, जे जे बिगड़ल सर्व सभी के सुधरब रे। लाबा ये जे बाबू ये जे दुगो घर में सुई ओकरा घुसाई रे, लाबा बाबू ये जे घर में दुगो सुई ओकरा घुसाई रे। अरे ए पवन भैया कहाँ वाली देखी ल सरवा के ज्यादा बदमाश हो गइल बा। का करी पवन भैया एकरा के का करी, हमार दिमाग खराब हो गइल बा। अरे के बारे बबुआ खेसारी के बारे के बला तो जरी हमरा लागे ओकरा के देखत तानी दू गांव में 10 या डाला ना सरबा सुधर जाई। के बारे के लावा ना पकड़ के हमरा तर ओकरा के। ए पवन भैया उहे सारा चिंटू हुआ भैया बड़ा परेशान कइले बा भैया। तब का करी दिमाग एकदम कचरा गइल बा। तब लास्ट में रघुआ के बोलिया बहुत देर से परेशान करता ई सरबा। अरे बबुआ खेसारी बोला तानी न लाओ ने साला चिंटुआ के पकड़ के गांव में दूसरा दे अपना सारा माई बाऊ चिल्ले है साला चिल्ला के कहिए बाऊ माई। समझला बाबूला गजब बेइज्जती। ठीक बा पवन भैया हम दोनों गोड़ उठा के पार के चाप के पकड़ा तनी रहुआ भिड़ाई या सुई इंजेक्शन दू कचा कर डाल दे सन एकरा गाड़ में। अरे ठीक बा बबुआ खिलाड़ी ठीक बा, तू पकड़ के चापन हम तुरते घुसा दे बतानी एकरा घुसा दे बतानी चाप ना पकड़ के रे तुरते। जे जे बिगड़ल सर्व सभी के सुधरब रे, जे जे बिगड़ल सर्व सभी के सुधरब रे। लाबा ये जे बाबू ये जे दुगो घर में सुई ओकरा घुसाई रे, लाबा बाबू ये जे घर में दुगो सुई ओकरा घुसाई रे।